नमो नारायणाय नमः। विष्णुषट्पदिस्तोत्रम्। अविनयमपनय विष्णोदमय मनः समय विषमृगतृष्णां भूतदयां विस्तारय तारय संसारसागरतः। दिव्यधुनीमकरन्दे परिमलपरिभोगसच्चिदानन्दे श्रीपतिपदारविन्दे भवभयखेदच्छिदे वन्दे। सत्यपि भेदापगमेनाथ तवाहं न ममाकीनस्त्वं सामुद्रो हि तरङ्गक्वचन समुद्रो न तारङ्गः। उद्धृतनगनगभिधनुज धनुजकुलामित्रमित्रससि दृष्टे भवति प्रभवति न भवति किं भवतिरस्कारः। मत्स्यादिभिरवतारैरवतारवतावता सदा वसुधां परमेश्वर परिपाल्यो भवता भीतोऽहं। दामोदर गुणमन्दिर सुन्दरवदनारविन्द गोविन्द भवजलधिमथनमन्दर परमं दरमपनय त्वं मे। नारायण करुणामय शरणं करवाणि तावकौ चरणौ इति षट्पदी मदीये वदन सरोजे सदा वसतु। इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं श्रीविष्णुषट्पदीस्तोत्रं सम्पूर्णम्।